नमस्कार, जय जोहार संगवारी भाई। आज हमारे साथ हर बार की तरह किशन सेन और पूनम साहू, ठीक है ना। तो आज हम जानबन कि एकर बहुत सारे ऐसे गाना आ गए मार्केट में, जेन बहुत ही ज़्यादा धूम मचावत हे। किशन सेन और पूनम साहू के जोड़ी मार्केट में बहुत ही ज़्यादा धूम मचावत हे। बैक टू बैक गाना सुपर डुपर हिट होवत हे। अभी गज कुंदरा है और भैया के गाना भी आए, अभी आप मन देखे हो, सुने हो, जो देशभक्ति पर आधारित है। तो भैया जी, आप मन के दोनों झन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में, ठीक है ना। धन्यवाद भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमारे साथ है पूनम साहू, किशन सेन जोड़ी बहुत ज़्यादा अभी सुपर डुपर हिट हो। भैया जी, आप मन के बैक टू बैक गाना सुपर डुपर हिट होवत हे, आप मन के जोड़ी ही आवत हे, कहे जाए तो छत्तीसगढ़ी लोकगीत में, एकर मेन रीजन का है? रीजन का है, सब जनता के मया दुलार है, प्यार मोहब्बत। नहीं सर, आप मन दोनों जोड़ी बैक टू बैक आवत हे, हर गाना में देखे ल मिलत हे, मिलियन में क्रॉस करत हे, जी। है ना। तो भैया जी, आप मन के एक गाना है गज कुंदरी, बहुत ज़्यादा वायरल होवत हे, एकर बारे में बताओ ना, ठीक है ना? हाँ, गज कुंदरी एक फनी डायलॉग है, मतलब एक शब्द है। एकर पीछे के राज। हाँ, राज कुछ नहीं है, अब का है कि हमर कैमरामैन जैसे भागवत साहू, तो ओकर साथ नागरा मैन जो संगीत बजाथे, तो लड़का थोड़ा वो है, समझ लो, है ना? मतलब कुछ बोलबे सुनथे, कुछ ऐसे टाइप से, मतलब, है ना? तो भोला है, समझ लो, तो ओला ऐसे टाइप से गज कुंदरू, गज कुंदरू बोलत रहिथे, ये चीज दिन भर सुनत रहे, तो बोलथे कि भागवत साहू है, बोलथे, "एकर में गाना बना दे यार, ये शब्द से," करके, तो बस बना दे, ऐसे कुछ नहीं है। तभे तो बोल देथे ना, गज कुंदरू मतलब हाथ ला भी बोल देथे, गोड़ ला भी, मतलब पता नहीं का चीज गज कुंदरू, पता नहीं, मतलब एक हंसी मजाक शब्द यार। देखो, हर चीज के आप मीनिंग ढूंढते मत रहो। कोई चीज ऐसे होथे जो बस हंसी, एक मुस्कान दे देथे, है ना? तो ये मुस्कान वाला चीज, गज कुंदरू बोले, ऐसे नहीं कि कुछ गलत है, ऐसे कुछ नहीं है, बस ऐसे ही बोल दे। तो बहुत बढ़िया भैया। संगवारी हो, हमारे साथ आज पूनम साहू भी है। तो दीदी, आप मन से हम जानना चाहबो, आप मन के दोनों के आने वाला अपकमिंग सॉन्ग के बारे में बताना हमारे दर्शक मन ला, कब तक आ सकत हे वो? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन के तो नया गीत निकले हे कल जो आइस हे, तोर सुरता हे, तोर सुरता के पार्ट 2 हरे, बहुत अच्छा गाना हरे वो भी हा। अउ अभी हमन के हर संडे के सुंदरानी में हमर गाना आही, हर संडे के। आज जो शूटिंग होथे वो हमर संडे के आही। जी हाँ। दीदी, आप मन से हम जानना चाहबो, किशन सेन, पूनम साहू जोड़ी बहुत ज़्यादा जनता मन पसंद करत हे, का कहना चाहत आप मन के चाहने वाला श्रोता मन ला? अब जनता मन हमन ला पसंद करत हे, तब मैं का बताहूँ, कुछ नहीं बता सकूँ। एकर जनता ही तो हमन ला मया दुलार देत हे, वो हमन ला पब्लिक पसंद करत हे, जोड़ी ला हिट करत हे, हमर हर गाना मिलियन क्रॉस करत हे, तो एकर कारण ये है कि हमर जनता, पब्लिक। पब्लिक ही मेन है सबके। जी हाँ, जी, सही बात है। ओकर मन के आशीर्वाद हमन ला मिलत हे, हर गीत में ओमन ह ना अच्छा अच्छा कमेंट करत हे, अच्छा लाइक देवत हे, बस वो सब जनता के प्यार है दोस्त। आप मन के गाना है, बहुत ही रुला देथे हमारे गाना, वो गाना है जो देशभक्ति पर आधारित है। गाना के बारे में बताओ ना, कैसे आप टाइप आप मन सोचे इतना अच्छा, कहे जाए दर्द भरे, वो एक बार जो भी सुन जाए आँख से आंसू बह जाथे। एकर बारे में बताओ ना, कैसे आप ये सब मोर दोस्त यार रहिस हे, सुरेश बोलत रहिस कि ऐसे ऐसे बात है भाई, हमन सिपाही वाले के बारे में भी बोलबे। मोर घर में खुद मोर भाई सब चीज के तैयारी करथे, छोटे भाई मोर पुलिस वगैरह में, मैं भी पुलिस वाला के साथ रहे हूँ, बटालियन, ऐसे सब दोस्त वगैरह ना बोले कि सोचे कि यार क्यों ना देशभक्ति के लिए, काबर अगर किशन सेन ला लोगन ह फॉलो करत, दबा बालू, दबा बालू, अगर एक बार किशन बोल दी तो 100 आवाज उठत हे। सही बात है। मैं कहा अगर मोला कलाकार के जन्म मिले हे तो कुछ तो देशभक्ति, देश भावना, प्रेम जगाओ लोगन के दिल में। अरे 100 आदमी मोला सुनथे तो पाँच के मन में ये बात बहुत ज्यादा रुला दे। हाँ, लेकिन अच्छा चीज है। मैं चाहत हूँ, कई कई लोगन से नाराज भी हूँ, है ना, कि दबा बल्लू जब हम रिलीज करेन, है ना, लोगन कहा दिस किशन अश्लील गीत गाथे, अश्लील गीत गाथे, हाँ, है ना? लेकिन ये बात तो 50 सब्सक्राइबर रहिस तो आज 35 मिलियन हो गए। और आज मोर चैनल में 70, दुख ये होथे कि आज 70,000 मोर सब्सक्राइबर है। हाँ भैया। लेकिन आज 5 लाख होए बर तरसत हे। कौन सा गीत है? देशभक्ति गीत। भाई, किशन तो अच्छा चीज करिस का। तो भाई, वो तो बढ़ाना नहीं बढ़ाना चाहिए, है ना सर? लोगन के ऊपर है। मैं सिर्फ गा सकता हूँ, कौन गीत ला बढ़ावा देना, कौन ला फैलाना, कौन ला मिलियन करना है, कौन ला लाइक करना है, अनलाइक करना है, वो जनता का काम है। तो मोर ये निवेदन है कि अच्छा गीत ला बिल्कुल आप सपोर्ट करो। इतना सुंदर गीत है कि देशभक्ति सॉन्ग के हर आदमी रोही, हर वर्ग का आदमी, हर उम्र का आदमी पसंद आही। लेकिन पता नहीं ये सब चीज चला नहीं, तो हमारा मनोबल कहीं ना कहीं टूट जाथे कि हम इतना खर्चा करते, इतना लगन लगा के, इतना मेहनत करते, इतना सोचथन कि वाकई में देशभक्ति चीज है कि अच्छा संदेश जाथे, ये चीज वायरल होना चाहिए, तो यही चीज वायरल नहीं हुआ है, तो आगे हमला कहाँ प्रोत्साहन मिली कि अगर ये चीज वायरल हो जाए तो मैं खुशी खुशी 15 अगस्त में अउ गीत बनाते, लेकिन मोर दिल टूट गए, अब मैं नहीं बनाऊँ। काबर मैं चाहता हूँ कोई भी चीज, वो ठीक है, लेकिन देखो दोस्त, लोगन बनाथे काबर कि ज्यादा ज्यादा लोगन सुने, ज्यादा लोगन तक जाए, तो लोगन तक फैले नहीं पाते। हाँ, सही बात है। तो का मतलब, मोला जेन चीज मोला चाहिए, लोगन के दिलो दिमाग में छाना चाहिए, फॉलो करना चाहिए, चिल्लाओ ना, भले वीर गति हो जाऊँ, मोर देश के काम तो आऊँ, है ना? चिल्लाओ, चिल्लाओ ना, काबर नहीं चिल्लाते? वो समय किशन अश्लील हो गए, है ना? अब ये समय मत कहो ना भाई कि मोर देश के सेवा मोर पहली धर्म है, जिहाँ जन्म ले हूँ, माटी के कर्म है, भले वीर गति हो जाऊँ, मोर देश के काम, ये चिल्लाओ। मैं तो चाहत रहेंव सब चिल्लाए, लेकिन कोई नहीं चिल्लात। आप कहीं भी जाओ, एक झन नहीं चिल्लाए। काबर? सही बात है। देश भावना है नहीं यार, तो कलाकार कतेक ल मरबो यार, सही बात है। ये सब चीज होना चाहिए। हम यही चीज जगाए बर उस गीत ला बनाए हन, लेकिन मैं कहीं ना कहीं गलत रहेंव। वही चीज है, गच कुंदरू दबा बल्लू, यही सब चलही, यही सब लभाते हमर जनता, का करो? सही बात भैया। कलाकार देखो भाई, कलाकार ले चाहिए कि मोर गीत ज्यादा से ज्यादा चले और लोगन ला पसंद आए। अब दबा बल्लू गीत पसंद करत हे, गच कुंदरू पसंद करत हे, तो मैं इसने कहूँ, देशभक्ति बना के देख डरे, आज 5 लाख नहीं होते। सही बात भैया। तो ये सब है दोस्तों, कलाकार वैसे करही जो एक जनता ल पसंद है। काबर जनता हमर भगवान है, हमर जनता ल जेन पसंद है, मैं वैसे गीत दूँ। बहुत बढ़िया दीदी। जी हाँ। पूनम दीदी, आप मन से जानना चाहूँ, तोर सुरता आप मन के बिगनिंग रहिस हे, ठीक है ना, बहुत ज़्यादा वायरल होइस हे। हाँ। वो दिन से लेकर आज तक कितना ज़्यादा आप मन बिजी हो, कितना ज़्यादा कॉल रिकॉर्डिंग, इतना व्यस्त है, कितना ज़्यादा व्यस्त हो आप मन? हमन तो अभी बहुत ज़्यादा हन। अभी हमन 6 तारीख से बिजी हन। हमन 6 तारीख से, किशन सेन जी के बर्थडे रहिस हे 7 तारीख के, तो हमन 6 तारीख से कंटिन्यू बिजी हन और 23 तारीख तक अभी हमन बिजी हन, 22-23 तारीख इतना ज़्यादा अभी कंटिन्यू हमन के शूट चलत हे। हाँ। अब बहुत सारा काम छोड़ा जात हे ओकर बावजूद ना। जैसे मैं दूसर के एल्बम करत रहेंव, तो हमर जनता मन कई झन कहिथे कि किशन भैया, आप दूसर के एल्बम में काम मत करो, दूसर के गाए हुए गीत में एक्ट मत करो, तो ओला छोड़त हन, धीरे धीरे छोड़ देंव। भैया जी, आप मन के हम वो गाना सुने रहितेन देशभक्ति वाला, ठीक है ना, अभी 15 अगस्त अभी आने वाला है ना। हाँ, हाँ, ठीक। ओ भले वीर गति हो जाहूँ, मोर देश के काम तो आहूँ, मोला तोर संग मया, ओ देश से मया भी ज्यादा हे, रान बादा हे। तोर हर सवाल के मैं जवाब बनहूँ, छाती म बइर के तिरंगा गाड़हूँ, जो सर उठही मोर भुइयां बर, वो हर सर ला मैं अब झुका के रखहूँ। एक एक फौजी मोर भाई, सौ सौ ला मार गिराही, मर जाही किशन भले नहीं बदले मोर इरादा रे, रान बादा हे। तो बहुत सुंदर गीत है। मैं आप सबसे निवेदन करना चाहता हूँ कि ये गीत ला वायरल करो। काबर मैं कोई भी चीज़ अच्छा गीत ला वायरल करूँ तो आगे चल के मैं गीत ला प्रोत्साहन दूँ, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 कितनो भी निकाल दूँ, बस आप सबके सपोर्ट चाहिए। अरे 5 लाख नहीं होत, बताओ कितना दुखद है, बताओ। बहुत बढ़िया बात। तकलीफ होत है ना, बहुत तकलीफ होइस कि मैं इतना अच्छा देश प्रेम गीत बनाए हूँ, मेरे इतना इतना सब्सक्राइबर है, लोगन मोला जान के, पहिली किशन सेन ला कोई नहीं जानत रहिस, लेकिन आज तो सब जानत हे, लेकिन का होगे बताओ। सही बात है, बच्चे बच्चे के जुबान में आवा है ना। तो भाई फेर दबा बल्लू टाइप गीत गाहूँ, वही जो पसंद है मोर, जेन जनता वही करूँ तो पसंद करत हो। तो बहुत बढ़िया भैया, आप मन बातचीत करे, अपन अपकमिंग सॉन्ग के बारे में बताए। दीदी, आप मन भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ कि आप मन हमर चैनल में सेकंड बार। और साथ ही साथ ये मत सोचू, साथ ही साथ छत्तीसगढ़ के जनता से मोर निवेदन, ये मत सोचू कि किशन घमंड में बोलत हे, आखर में बोलत हे। मैं आप सबसे बहुत प्रेम करता हूँ। आप मन जैसे मोला सपोर्ट देते हो, वही हिसाब से मैं गीत बनाता हूँ, आगे भी बनात रहूँ। तो आप दबा बल्लू सपोर्ट करे तो दबा बल्लू 2 भी आत हे, गच कुंदरू भी आत हे। ऐसे आप फौजी गीत ला सपोर्ट करो ना, देश प्रेम गीत ला सपोर्ट, तभी जाके तो मैं इस चीज़ के आगे अउ सोचूँ कि हाँ, मोर जनता मन पसंद करिस, वायरल करिस, सुनत हे, भावत हे, तो मैं आगे अउ बनाहूँ। तो बस आप सब निवेदन है कि ऐसे गीत ला पसंद करो, जोन वाकई में ओकर लायक है। सही बात है संगवारी हो, ये बात जरूर केयर करहा। भैया जी, समय देहे के लिए बहुत बहुत धन्यवाद। दीदी, आप मन हमन कुछ शूटिंग में बिजी हन, ओकरे